श्रीशिवगिरिजास्तुतिः सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गेतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय चाहरम् नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमणिसमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो
हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवे तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया चाहरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुल्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवे तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया चाहरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं
कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिसमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुल्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरां पतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवे तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भवविश्वाधिकाभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया चाहरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिसमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुल्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं
महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरां पतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवे तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भवविश्वाधिकाभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया चाहरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुल्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरां पतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः
पुरा यथा गौर्भवेत् तद्वत् त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गेतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया च हरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरां पतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत् त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गेतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया च हरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं
भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिसमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुल्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वं त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया चाहरं नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिसमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुल्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं
भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवे तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलं विष्णुवेदे च गेतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमणिसमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुर्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुर्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवे
तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया चाहरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयाधिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुल्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेयशङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदम् विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशोर्पतिं गिरांपतिर्पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिम् दन्वित्वक्परिधानशङ्करमहादेवेश मामाजहि बिभ्रन्मेरुशरासनं हरिसरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवे तद्वत्त्वं गिरिजामनोहर विभो हृत्पद्मसंस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरसा मोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भवविश्वाधिकभिषक्तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाया चाहरम् नमामि त्वत्पादं शरणदशिवं स्तौमि वचसा उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोलसुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं
विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मन्मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोककलुषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मन्मनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां भृशमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपद्मजधनेषु सुगुल्वी मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं मन्मनः स्पृशतु तां हृदि गुल्वीं। शिव रहस्यांतर्गते शिव गिरिजा स्तुति संपूर्णम। इसी प्रकार की वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें। जय श्री राधे।